सामूहिक एखन प्रार्थना होई, तेले सब अपन जगह में खड़ा हो जाबे। होरमय इन्ना हिसरी पद्दा नू चाला अयो गही चाल चिच्चिका अड्डा नू नाम होरमात मिलरकादत, जुम्मुरकादत, इसन होरमात पूर्व तरा छमे ननर की ख़न्नन मिंख़र की धर्मे चाला अयो मइय्याँ रीन मनो तो इन्ना उपास पियास मइय्याँ गर घेरई आर गे दव लेखा आशीर्वाद नेओत कि मरते दम तकले होरमर उल्ला सुख चैन ख़क्खरना चाही, दव दव बुद्धि ज्ञान बरना चाही और पद्दा खेप्पा गाँव गंडा हुरमी दव मन्ना चाही। जय धर्म। जय धर्म। आदिशक्ति, हे अयंग चाला, नीम निंग्है मया अकय रई, नीनिम ख़ेख़ेल बीड़ी बीनको चंदो मन्नी मास सन्नी कोहा जिया जंतु एम मानोरिन सिरजन ननर की पोसा परदा लगदय, आशीष दुआ चिआ लगदय। दया नना धर्मे एम इन्ना निंग्है सेवा पूजन मोधरर की ऊखा गही डहरे नू आलर की दुख ती तकलीफ ती चींख़ालदम, नीसा धर्मे ध्यान चिआ, एम्है जियन ता जनम जनम ता कस्सन लोभ लालच कड़ना नुड़ना शैतान मुद्दैन हिसिंगन पोटंगन हुरमिन तरकुटी ननर की निंग्है सादा धरम बीला जोड़गर चोन्हा संती खोड़हा चिअर की ई सौंसे मानव पुरखन गही बिनती मेना एम मइय्याँ दया नना। जय धर्मे, जय धरती, जय चाला। खेल वाला बाबू।